अरे। करतानी हमार बापू। हा। भावसिंग लाखा राठोड। ए तांडेरो नायक। हा। हानुच नी। एनोन जानात 12 दन वेगे। वेगे, वेगे। एनोर। हा वा। दी बेटा। हा। आणि तीन बेटी, असो सुंदर परिवार। छनी। लार मेलतानी चलेगो। चलेगो रे बाप। म केना को पेरे भयो, मज पामराशी काय थोरपण। हा वा। अन पाई जीवान पाई बरी। हा, हा। वा। करतानी घणो काही टाइम लेवा कोनी। हा, हा। आंगडी, मन तो आप मालूम छी, ताने मारी कोईतरी महाराज बोले। हा। एक कोई देवीचंद महाराज छ कलागो। हा वा। हमार नामदेव महाराज छ। हुज क्यों रोजून पण दी वागडा छ तो सुसाईड चलायस। घणे घण माझा बाबू वाटतो कतई ध्यान छे। कधे नाव घेसो को तांडे। करण। हा। कहा, एमाईन पल्लेकडीन जायेर छ। हा। दुरेर फकेरू जा। हा बरे। जे भगवान बुद्धी दिवस बोले वाळो। हा बा। म काही वाचो कोनी। हा, हा। मन काही काही अभ्यास छेनी, काही छेनी, काही छेनी, पण हा। काय छंद छ। हा। यूं यूं हाताला बोलू करतो लोक बोलायला लगे। बराबर। तोन काय आणि करन तो लोक बोलायस। अतरा दूर। करण? हा। पण काही टाइम लेवा कोनी? हा, हा। आणि भजन सुरुवात करा। हा। सेवालाल भगवान की जय। लक्ष्मी संपदा की जय। देव सदाजी नाईक की जय। कपिल राम महाराज की जय। ईश्वर भगवान की जय। लक्ष्मण चंद्र बाबू की जय। गुरुदेव तुकाराम महाराज की जय। जय सेवालाल बोल। आणि बंजारा समाजामाई, हा, शेती संत, शेती जर मोठो संत जर कधी बी सेवा भाया। संत शिरोमणी सेवा भाया। वा रे वा। शेती मोठो भगवान जर कधी बी, हा, संत शिरोमणी सेवा भाया। हा वा। शेती मोठो साधू जर कधी बी, हा नी, संत शिरोमणी सेवा भाया। वा रे वा। जन्मेन आज आपणेन ज्ञान कळो। कळो बापू। वो आहे जना आपणेन ज्ञान कळो। कळो, कळो। और नंतर आपण भजन गारेचा, हा वा। नंगारा वजारेचा, हा। ई नंगारा फेरारो महाराज। फेरारो। चार स्टेट फेरायो। फेरारो। पाच स्टेट फेरायो, फक्त नंगारा 2500 नंगारा तर फेरा सकच। हा वा। वजार किंमत कळी जाय। बराबर। हा। हा। वजारे लागत फेरावचो। फेरावचो। भगवान दच। हा। कहा? ई धरती सेन गलगी। हाव। ई धरती सेन गलगी। सेन गलगी। हाव रे। ये धरती पर राजा रंक महाराजा पंडित जोगी जोगी भोगी साधु संत जो भी कोई भी है, हाव। सेन दफन करनाकी, फक्त एक चीज चबाई कोनी ओन। हा। वो चीज नाम काई? काई रे? येर कीर्तीरो फळ काही जाव। वा रे वा। चबाईच कोनी। हा, आणि गलाई कोनी। कोनी गलाई। सेवाभाया छेनी जगे माई। हाव। पण कीर्तीर फळ अंबर छ। बराबर। मालम छ? हाव। सेवाभाया छेनी। छेनी, छेनी। कीर्तीर फळ अंबर छ। हा। काही साधु रामराव बापू चले गो। हाव रे। कीर्तीर फळ अंबर छ। छ, छ। करतानी मरावे परी। कीर्ती रूपी उरावे। आणि एर करता जे भी म बरकारो छु। हाव। कसे सारू? पिसा सारू। कसे सारू बरकारो छु। आहे कोनी? हा। म्हणजे बरकारो छु। फक्त पिसा सारू। दुसरं काहीच नाही। अतरा गरज काई तुला, अतरा 500 किलोमीटर आहे। आहे ना छेनी रे? हा। एक प्रेमे पोटी। हा, एखादी बलावेन एवढी रावच ना एवढी कोई। म प्रेमे पोटी आहे, जाणू काय हा, बना पिसा राहायची। 3 दनेर माटीन सतारो तो। 15,000 चावच करता। का? हा। येन संत के। काय रे? पिकलिया शेते कडूपणा केले, तैसे आम्हा केले पांडुरंगा। वा, वा। वास फुट जाणो। हा। वर करता, वर करता, पिसा किसा काय छे? हा, वा, नाही काय दोतम। पण उन्हा में करता हो। हा। पिसा कपाई कमानाको, हा। महाराष्ट्र देशेम पिसा कोनी कमाय 3 वर्षे माई। कोई कोई बंदा कमाय। अतरा पिसा भगवान देनाको। हा, वा। असो काही छे? तरी तारो ओदरो भराय कोणती। खरवच नाही। सुद्धा बोल। हा। हा। म्हणजे तू लेस नाही कमाई? हा, मन कधी रोज 250 रुपया रोज दिजी साव। बाकी तूच लिहिली। कारण? हा। आप कसं व्हायला जायचं? हा रे। हा, मन काही काही लोक के। हा। महाराजन कंचलीच कला। हा, बराबर सिनवर नामच कंचली। हा, हा। माटक्या खूप चंचल दखायला जाते। चटक चटक हिंड रे बाबा मार लागतो जरा। ती तीन मनक्या धावणं चटक चटक मुको हात्या आता जात राहतो तांडेम कतरा घेऊन मुको। हा। का? हा। येर पल्ले कडीन जायचं। हा। आणि एक सेवाभाया नाते करतानी का? हा। आम्हा पेल फरी मस्त बापूर गुणगान करू छु। हा। मार नेम छ। तू पेल फेरी गुणगानेरच रच मारा। हा, मारवा। वोई बी तिने कटळा कशेन बलायस, फेरी मारणच बलायस। चंचली कसं? हा, चंचली बरे, कंचली। कारण हा। का करायचं? हा। एक सेवाभाया अर्जी करायचं, असं संत दुसरं छेनी। छेनी, छेनी। मग कनाई गणपती ध्यान किदो कोनी? हा, हा। अरे कनाई एवढं मग कनाई वन ध्यान हाक मारून मन मानचं से देव उच्च। हा। आपण वर गरज छ। कते नाही खाले तो वोच कोळ मुंडेम जाव। करतानी। हा, वा। धन धन बाबा गोरे। हा, भाता करा संत के, लोक के मेले भा। हा। मग काय दिटो कोनी काय कोनी? हा। हा। पेनार लोक कच, हा। भाटा वजाय कच। हा नी। धुळेरो शिरा खराय कच। खराय रे, खराय। पानेर थाळी वगैरे वजाय कच, वजाय वे। संत छ। हा। आणि वसो संत आहे निकलता गुणगान करत महाराज। हा बा। हा। मन कोण वळखाय रे? हा, हा। मग ये स्टेज लायक बी नरू। ना, ये लायक रो मन काय नरू। नरू। हा। ये स्टेज मन जिंदगी में घडतो न घडतो मालूम छेनी। हा बा, पण जमगो कारभार मारा तो। का? हा। ये लायकी नरू मग। हा, हा। हा, मग कतरी दारू गिरू पिन पड रो। कधी पड रस? दारू गिरू पिन कधी बोलावा रो? कधी बोलावा, कधी जेलेम बेठा रो, वात्रा सोयरो महाराज नरस। पण हा। काहीतरी समाज प्रेम, सेवाभायार आशीर्वाद, हा। याडी बाहेर पुण्याई करता ये स्टेपे बाहेरचा। आयो, आयो। जो कडी पडले कडी जायचं, हा। आणि एक शब्द मोठा टाइम लगायर छे जा। हा, हा। हा, वो सेवाभाया ध्यान करता का एक कडी बोलतानी, हा। मुद्दे जात पर भाइयो कहा, हा। पुन्हा एरो भरोसो छेनी। हा बा। चले गो नायक बापू। चले गो, चले। चलेगी वस्तु। हा। हाते माईर भाटा छुटगो फेर ओटो आयनी। आयनी, आयनी। आयनी। बराबर छे। हाते माईर भाटा छुटगो फेर ओटो, शब्द चले गो फेर ओटो आयनी। आयनी। तशी वस्तू फेर ओटो आयनी। हा, हा। आप कतराई देखा तो काई फक्त फोटो में दिखावत महाराज। हा बा। करता झोकेती रेन जावा। हा। हा? हा बा। झोकेती रेन जावा। हा। चार दिनेर जीवनच आचो वागन जावा, आचो वागन। जय रो। धन धन बद गुराया। ज्याची खावी पोळी, हाव। त्याची वाजावी टाळी। हा। वा। आयचा कशे करता? हा। बापू करता। हाव नी। वो बापू अतरा देश विदेश अतरा 500 किलोमीटर दूर बलायो। हाव। एक भजन ध्यान करेर छ। हाव। आणि रातभर आप कसं वे जावचं? हाव नी। मन बात कळ जावच। बराबर। हा। माय का चक्कर आहे, नजर मारते मन कळ जावत काही लागत। हा, बराबर छ नी। हा, हा। आमन कळ गया नेमका चावच काही जको। हाव। पण कसं वे जावचं सुरुवातीला फेरी बोल दिने। हा। कारण मन श्री कार्यक्रमाचं असं काही छी। अच्छा, तम लोड मत लो। हा। दी महाराज बोले, म्हणजे अतरा खर्च करवा थोडी लोक पागल छ। छेनी, छेनी। हा, हा। बराबर छ। हमार नामदेव महाराज मस्त बोलो आभार। हा। हा, जना देवीचंद महाराज बोलतो तो मग आयतोच कोनी। हा, हा। काही काही कोण काही मालम बी छेनी बा। हा। पण नामदेव महाराज मस्त बोलो। मस्त विचार बोलो। हा। तो मस्त वाट लगावचा आज। खरोच मन अंदाज। हा। हा, नु छेनी रे। हा। माटी खूब रगील दखारोस। तू कशाला काही आपणे बांधेम रे। हा। तू लोड मत लगा, प्रभु तार। हा, बरे। ज्यादा बोल मत, काय मत। मन मालम छ तार खावडो काढेन बलायचा तू। लोक, हा, मारच कमी, घसरत ज्यादा आता। बराबर छ, आपण थोडे गरजाने खेळत आम्ही घसडे करण मारे करण। गाडी खडकी करण खेळत। गळे कुटी आहे ना, मस्त, हा, बोल। करतानी, हा, एक भगवान कृपात महाराज। हा रे। पण मी आता पाया छेनी। हा। हा। आज 12 दन वेगे। वेगे रे। पुन्हा यार भरोसा जे करता बापूर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। करतानी होटो आयो वाळो कोनी। हा, हा। आज दी बेटा छ, हा, तीन बेटी छ। हा नी। भाई माई भाई चले गो रे। हा। एक बेटारो बाप चले गो रे। हा नी। एक बेटीरो बाप चले गो। चले गो। फेर होटो आये नी। आये नी, आये नी। हा। हा, हा। डोंगर तरी आमको सेन कळत महाराज। अरे। आत्मा बाजू फक्त घर परिवार कळत। वा रे वा। काही काही लागच। हा, हा। रातभर पण आमनी कळ जावाच। हा नी। हे पामण चले जावाच। हा। आत्मा फक्त घर परिवार कळत की आपण काही चले गोच। ओनच कळ, ओनच। कळेच। काय बरं भाई, का करायचं? वा। चार म्हणा करे घाले बरं। चार मनक्यार खांदे बेटो वराळ रे, वेतरू वेगो फरार। चले गो महाराज। चले गो। चले गो। हा। चार मनक्यार खांदे चले गो, वेतरू फरार गो, यार काही छे जे कुडी। हा। इजे छ नाशिवंतच। हा। येन दंदन फूक नाके। हा। येर माई, येर माई जितना इच्छा होता, येर शान शोक करा। हा। माई जितना भक्ती करला। हा बनी। माई जितना काहीतरी सत्संग करला। हा बा। ये माई जितना काहीतरी आचे विचार करला। बराबर। हा। मग केनो? हाव। रामराव बापू चले गो, लोक सदरे कोनी, काही संत चले गे, प्रेमदास बाबा मरण चले गो। हा। मार गुरुमाऊली तुकाराम महाराज मरेल स्टेप संत समाज कोण सदरो? हाव। माती कोण सदरे आलो? हा, हा। मग कतराई बरं का तू कोण काय जरा आपण तरी आपण कोई कोण सदरे आलो। हा। हा। कैर कामचा पुरतंय जण। हा। देखवेना डोळा। म्हणून म्हणून कनवळा येत असे. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. वा, वा। सावधान रे गरज सर। हा। करताय झोके चार दिन जीवने माई। हा। आचो वागन जावा। हा वा। एर करता आयचा। हा वा। फेरा गॅरंटी छेनी, गॅरंटी। छेनी। चार म्हणा करे खाए पर। 12 दन वेगे बापू तोना, छेनी रेंज लागेनी फोन। हा। एखादी बेटी जर घर जातो, हा, तो एखादी भाई मोटो बेटा करते फोन लगातो। हा बनी। भाई, हा, तार घर बापू आहे काई? आहे काई? प्रत्युत्तर आव जातो महाराज। हा। या मार घर आहे तर दी दन करते हटो वाट लगाऊ। हा। बारकी छोरी कर फोन लगाते। हा बा। आज दिकारो पण तार कन छ काई, हटो फोन आव जातो, पण आज केन फोन लगाया? हाव नी। लागे नी। लागे नी। हा। महाराज, हा। ई फोन केन लागे नी, टावर छेनी, काई छेनी, कुकाई लगा, आज गॅरंटी छेनी। हा। चलेगी वस्तू महाराज। चलेगी, चलेगी। हा? हा बा। यात एक झाड छ। हा। यात एक झाड। हा बा। एक झाड आहे ना, ई झाड स्वतः तडको लिदो डिले पर्या। हा। ओर डिले माते पर्या। हा। आणि दुसऱ्यान छेंडी दिनो। छेंडी दिनो। ई झाड दिनो। दुसऱ्यान छेंडी दिनो, स्वतः तडको लिदो, काहीच कोनी किदो। हा, हा। केनी बांधो खरो कोनी। कोनी। केनी बोलेन को कोनी। हा, हा। केनी काही याडी काळी कोनी दिनो। हा, नी। केनी जटाई तर चुगली लगाय कोनी। कोनी, कोनी। पण ओन बी एकदम किडा लागे, हा। ओन बी दफन हे जाणू लागत। जाणूच। हा। बराबर। काही कोनी किदो। हा, नी। काही संबंध छेनी ओरो। हा, हा। आचो दुसरे तन स्वतः तकलीफ दुसरे छेंडी दिनो, हा। पण एकदम कीड लागत। हा। आणि वो बी दफन पण वच करतानी मनक्या तर झोकेती रेन जा। बरोबर। हा। हा। बाशार ताशा वाजगोच। हावनी। हा, करा, कहा, आमन मालमच। हो। तवा तप तप तपच। हा बा। हा, हा। तवा तपेर टाइम आवगोच। हा। देख नी आपलं रावण तवा कसो तपजो। हा, बा, मन काय आणि आता मार मार तो काय आणि तू सोई साईड माईन आपण बारक्या असो रिक्षा पर काढलेस। का? दोई टरक। किसन फाछे जाय माहिती। आप कई सालेती हमार देवचंद महाराज बोल रो, हा। कई सालेती नामदेव महाराज बोल रो, हा। म सत्य समज तमार माहिती करता तो म 3 सालेती बोल रो। बराबर। फक्त 3 सालेती। चौथो लागेलो 12वे मग बाप, हा। 12वे महिन्यात चौथो लागेलो। का बापू स्टेज म कनाईच खोटो बोलू। हा, हा। 3 साल वेगेच म्हणा, तीन आप चौथे रनिंग मा जावो छु। हा। 3 सालेती भजन बोलू, काय आवाज महाराज माहिती? हा नी। हा, तरी माहिती आप कुकाई वचन काय नी को बा? देखा। दुरेती आयचा कुकाई म्हणजे कु जावो तो काही समज रो कोनी, मग तरी बी। वनु कधी शिकन जावा। पच? हा बा। 12 दन वेगे बापू तोन छेनी रेंज लागे नी फोन, फोन लागे नी। लागे नी, नाही करिया। हा। कदा चले गो। आप जना एक महाराज के लागो। हाव। काई? काई? कनाई भंजन महाराज काई के लागो? घडिया, घडिया। हा। घडिया रे एक बात सांभळो मत दर्शक, आपण बेटो जना। हा। घडिया फुटच का केला, फोडे जको पाणी रेडो को काई नी। हा। विचार वाचा के लागो। हा। हा, पिसा वाटे ब्रेके जको पिसा कु मेलच काई नी। हा। कु कहा मेले भा काई नी। अब रमाबाई उत्तम पवार। वाह। या, हमारी याडी समुती। बवनी किती याडी? हे, याडी राहते बवनी। हा, 10 रुपया बवनी। हा। हे, आज कायची, कायची। कारण 10 रुपया आशीर्वाद दिले रे भाईयो। हा। का आनंद वेगो ना? हा। अतरा दुरेती फरन लाने आता पिसा दिनी रे। हा रे। हा, करता कोईतरी फरते रो ओडी। हा। पिसा बघतच म्हणलो। हा नी। मतलब फरवाल रो। हा। हा, घणे पिसा तो पण आपण फरो फक्त। फररेच महाराज, तू लोड मतलब। पच? हा। ए, काय गो? करण, हा। का केत करे भाईयो? हा। घडियार बात कहे रो। हा। बरोबर छ? हाव नी। जे घडिया फेरेचा, हा। ई घडिया रीत आई कतेती? कतेती? जे आपण फेराचा कोनी घडिया? हा। ई घडिया रीत आई कतेती ने? हा बा। कतेती आई? कोण लायो? यार सुरुवात की है कत्ती? हा। अब अति विषय म्हणजे महाराज मानो मंग जास्त आहे नाही बा। हा, कोण काय आवा? हा। हा। अभी का पाणी कुच, हा। पण भाटा काच, हा। पाणी रडच का, हा। हा विषय पूर्ण निकळच। बरोबर। पूर्ण निकळ पाहिजे, रीत कत्ती आयचं कोण जड धुणू लागत। हा। हा। आणि सारा धाई होता जायचं। बरोबर। बरोबर छ? हा। ई घडियाच तो घडिया रीत कतेती आई भा। हा। आपण घडिया फेराचा। कोण फेरो? फेर घडिया फेरेनंतर फुटो पाणी फेरेर कारण काई? काई? काई कारण? सुराख पाडून फोड, पाणी का, फेरेर कारण सुराख काय? कहा पाडे होन? हा। हानू लादा हानू पटक ना केर। बरोबर नी। हानू छनी बा। हा बनी। हानू फेरे हानू पटक ना केर नी। हा। मग पाणी कारण काई? काई? अभी रीत जर धुंडे, हा। तो आप महाराज यांचं मन काय आज आहे नी बा। हा। हा, कियो तो कियो, नाही तो काई चीज असो। नाही तो मन पकड लियो। हा। हा, तम तो यांचो। हा। हा, तो येन पर, म्हणजे दोन मोठे महाराज जो। हा। तमार लार हम चाला। हमचा। हा। आणि घणा जर वच का किदे? हा। तो मन इठे आगच। हा। हा, हा। पण देखा था तम। घुसतो। तम लोड मतलो, घणा मामले करन सम केळा कोनी? घणे रगील छे। हा। कारण का करायचं? हा। अब बघा, आता नातो हमारो बी हानू काय चीजा, हा। एका सारा ते माई। पण घड्याळ रीत आई कतेती भा? हा। काय करायचं? हा। घड्याळ विषय छेच नाही माई, पण घड्याळ लाय आपण सेम देखरेचा। हा। आणि महाराज बी हवात कोच। देवच। बात बरोबर छ। हा। ई कुणा कुआ जो से विषय भंजे माई देखरेच। हा। चार मन करे खाए। करता मेरा भाई, का केरचा? काय? चले गो वस्तू करता एक बेटी करता, भेंडा करता एक छोटे गीत बोले वाळो छु। हा। आणि बाद म्हणजे का टाइम नंतर बाद हा गीत वगैरे बोलणं वे नी। वे नी। मन कळलं आपण समाज करता यायचा। हा। एक तीन बेटी छ। हा। आणि बाप छेनी। हा, हा। आणि याडी चले। बापूर धर्मपत्नी, म्हणजे धर्मपत्नी छ। फक्त बापू छेनी समजा। हा। असो, हा, करताय मेरे भाइयो, काय एक शेवटी वर गुणगान करेर छ। हा। बादेम काही वेळ नाही, आपणा भेजत कार्यक्रम वेळ वाळोच। हा। का? हा। हा। करन। हा। अमीरा कमळेरो फुल रे, तोडू अमीरा। हा, कमळेरो फुल रे, तोडू। एक भेन केरीच रे, हा। एक याडी केरीच, हा। बापे करता। काई की? हा। वीरा कमळेरो फुल रे। वीरा, कमळेरो फुल रे, तोडो वाडेनी। वीरा बापू दिसनी रे, बोलू वाडेनी वीरा। बापू दिसनी रे, बोलो वाडेनी। हा। हे भिया, एक प्रेमेर हात फेरवा बाप चलेगो रे। हाव रे, हाव। महाराज, हाव। ओ याडीन पोतेर कळत महाराज, भजन तो विय, मुकाबला विय, सरी काही विय, तुम्हार मने चुरगो विय। हाव। पण समाज करता सुरुवातीन केरो छु। हाव। एक याडीर आत्मा काही पण फक्त याडीन मालम छ। हाव। वो बेटीन मालम छ महाराज। हाव। 40 वर्षेरो जोड तुटगो, फुटाफुट वेगी। वेगी, वेगी। आज 50 वर्ष सोबत संसार करता 72 दुष्काळ खावा बाप चलेगो रे। हाव। जे मातेन कनाई तेल कोनी लगायो। हाव। सो औलादे करता कनाई दिवे सदर धोती पान कोनी पेरो। हाव। पण आंग चालन दन काढो वसो बाप आज चलेगो महाराज। चलेगो, चलेगो। आज दोई जणार जोड फुटगो रे। हा। चलेगी याडी लार रेगी, आबाल महाराज के याडी रेगी। हा। आणि बाप चलेगो। चलेगो। हा। हा। करतानी। हा, बा। अमीरा कमळेरो फुल। श्रीराम रेड्डी राठोड सरपंच साहेब, हे कंचोली तांडे सरपंच साहेब समज 101 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, सेवा आशीर्वाद। वनूर साथोसाथ हमार संतोष सुदाम जाधव गारगवान एनु सामुती 51 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, सेवा आशीर्वाद, सती सामुदार आशीर्वाद करताय मेरे भाइयों का गैरच। धन्य केलो तमार छो म तमार छो, बंजारा समाज, आपण काई दुसर कोई छेनी। हा, हा। एम काई कोई कोरी कोर छेनी, कोई ढेड्या मांग छेनी, कोई छेनी, आपण एकच खानदान छा। हा। हा। का? ये समाज मा म का केनो, काई ते मात्रा मुकाला डेंजरस बोलावा, मात्रा हलकट बोलावा।